तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में। हमन आ रहे हैं यहाँ से डायरेक्ट गे रहेन कॉलेज, और कॉलेज से ऑनलाइन सेंटर साइड गे रहेन कि आय जो हमर आय हवय ना, वो बने हे कि नहीं, ऐसे करके। स्कॉलरशिप बर फॉर्म भरेन तो आयच नहीं, जब आही ना तब बनी। तो हमर दोस्त मन आ गे, देखो दू झन। हमन घूमत घूमत एती आ गे रहेन, का बोलथे, टेंट साइड, दुर्गा माता बैठे ना, तो देख लेतन तहसील ऑफिस पास के बहुत जोरदार हे, झांकी वांकी भी रखा हे और टेंट जबरदस्त हे। दिखात हूँ घूमत घूमत, देखो पीछे। ये देखो गणेश भगवान हे यहाँ झांकी, और ये वाला झांकी रात को चलही, अभी नहीं चलत हे, रात के एक आध वीडियो बना। अब ये देख सकते हो टेंट, टेंट देखो, अंदर चलथन, मूर्ति भी दिखा देता हूँ, बहुत बेहतरीन हवय। चलो घूम के आते हैं। ये देखो मूर्ति बहुत जोरदार है और बड़े से ट्रॉली टाइप के ट्रॉला है रे जो। और क्या, कौन सा पर्दा बोल रहे हो आप? वो नहीं भैया। अच्छा, ठीक है, लगा। अभी तो हमन सिर्फ देख के आए हैं, काबर कि रात को घूमे में ज़्यादा मजा आथे और कुछ कुछ दर्शन करके घूमत हन। मतलब बहुत बड़े मूर्ति है, ऐसे करके बोला है ना, बहुत बड़े है, सामने से मूर्ति है और टेंट भी जोरदार है। त घूमत घूमत चलथन ओका। कहाँ से पंकज? आशीष ला बोला। जूता पहिनना तभे मोला उतना अजीब टाइप के लगथे। जूता ये दे, जूता पहिने ना, अब वहाँ से अंदर से बाहर निकलिस, फिर जूता के लेस बांधो, ये वो। मैं चप्पल पहिन के आया हूँ मस्त, चुपचाप सैंडल पहिनो। ये हरे तहसील ऑफिस के, देख सकते हो, ये तहसील ऑफिस है, पीछे ये साइड हवय, दिखत नहीं। तो चलथन अब वापस। ये दे, देखो एकर काम, एकरे सेती मैं जूता नहीं पहिन। गार्डन चौक के टेंट, कोई दिक्कत नहीं, यहाँ बात। बस चलथन अब घूमत घर साइड। मोला काम रहिसे, काम ला छोड़ के आ रहे हूँ, लेकिन चलथन। आय जो हवय वो लेट हो गए स्कॉलरशिप बर, और लास्ट डेट हवय यार, कैसे करन समझ नहीं आते। कल 30 तारीख को लास्ट डेट, और आय आय में अभी भी टाइम लगही तो कैसे करवो समझ नहीं आते, लेट से आही था, अब भरना भी है ना, देखथन अब। तो अभी आ गया मैं ये वाला घर, और ये वाला घर में अभी चलत हे पुट्टी वाला काम चलत ना, तो देखत हूँ, मतलब खड़े खड़े काम करवात हूँ ऐसे वैसे करके। तो देखो यहाँ कुछ कुछ हो गई हवय पुट्टी, यहाँ दे लगत हे भाई, फिर एला घिसही, ऐसे घिसे के बाद जोरदार आही, फिर ओकर बाद पेंट होही। पुट्टी जेमा घोलथे आजकल नया होही, मशीन में घोलथे, मस्त मजा आथे देखे में भी ना, पता घोलथे था। ये देखो चलत काम, फर्स्ट राउंड के बाद सेकेंड राउंड चलत हे, सेकेंड राउंड मारत हे। तो फाइनली अब सब चीज रेडी वेडी हो गए हे। हमर चौक के दिखात हंव आप मन ला मूर्ति। आज रात हो गया, अभी हमन चंदा में निकले हैं मोहल्ला के, और मोहल्ला में चंदा करे में बहुत मजा आथे। सब दोस्त यार मन रहिथे, चाचा मन रहिथे ना, तो घूमत मस्ती करत गोठियात अपन मोहल्ला के आदमी मन करा बहुत मजा आथे। हाँ, एक से एक मजाक करत चंदा काटे में। तो हमन चंदा काट के जस्ट बैठे हन और गिनती उनती करत पैसा वैसा अभी चौक में आए सेवा दिखात हूँ, और हमर मोहल्ला के मूर्ति उर्ति सब दिखात हूँ। ये देखो गेट हरे साइड से आथे और यहाँ से दिखे पंडाल। और यहाँ से चलथन अंदर। सेवा हुआ। अभी चलत हे गिनती यहाँ पैसा वैसा के, पैसा वैसा गिनती चलत हे। देखो मन पैसा गिनत हे, अउ हमन हा रसीद म गिनती करत हन, कत्ता पैसा होए का हे, ऐसे करके। तो अभी होवत हे रात के 12:30, सब बैठे हैं देखो। और जो मोहल्ला के लड़का मन है ना, सब के सब सेवा करत हे, मतलब गाना वगैरह गावत हे। महू ला बोलिस गाय बर, लेकिन मैं मोबाइल में बिजी हूँ, काबर कि आज बहुत सारा रिप्लाई करत बैठे हूँ मैं, समझ रहे हो काबर? आज अरे 28 तारीख, 28 सितंबर को काय अपन जानता हूँ, रिप्लाई करत बैठे हूँ और मैं गात नहीं हूँ नाम से, सब लड़का मन गावत हे, चौक के मन। ये देखो सेवा। ये मन पहुंच गए हैं सीधा पुट्टी ऊपर ना कलर करवाए बर, जो कलर लेना रहिस वो। अब देखेन, दो कलर देखेन, मस्त मस्त तगड़ा कलर हे। अब लगे के बाद पता चलही। और कॉम्बिनेशन जो मैं जमाए हंव ना, वो बहुत बेहतरीन। तो देखथन अब।